अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। डीजे मनीष रक्सौल। हमके बता दे रे नेहवा हमके बता दे रे नेहवा नजर ना हमसे मिलावेले हमके बता दे रे नेहवा डीजे मनीष रक्सौल। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। कवना मोदेले कवना से कोदेले दिल से अपना प्यार दे कवना मोदेले कवना से कोदेले दिल से अपना प्यार दे रात रात भर कहाँ रहेले बीजी कवना से बोलबतिया बेले हमके बता दे रे नेहवा डीजे मनीष रक्सौल। गोस्वामी हो सूरज सने ही हो चलो कर तनिको सोहातो ना बा आलोक गोस्वामी हो सूरज सने ही हो चलो कर तनिको चिन्हातो ना बा मादी के तोर बाहर भीतर रहिया में खूब गमा कावेले हमके बता दे रे पूजवा हमके बता दे रे नेहवा रहेले पागल कवना के पीछे नजर ना हमसे मिलावेले हमके बता दे रे नेहवा रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि।